अहवाल अंदर जो ए दुनिया आऊं तोखे वफ़ानी ऐं आरी तस्लीम कंदे उहो भी समझा ॼाणा थो त आरज़ी फ़ानी हुजण सां गॾु हिकु दिलफ़रेब ऐं ख़ूबसूरत धोखो बि आहीं। आऊं तुंहिंजी पुठी मथां हलंदड़ इंसान जे जुर्मनि ऐं ॾोहनि खां चङी रीत वाक़ुफ़ु आहियां। तुंहिंजा माण्हू नंढे हूंदे हथ वठी हलाइण सेखारींदा आहिनि, पर वक़्त जे कुझु फेरे बाद उहे ई माण्हू किराइण छाशूं ऐं हर बहल हिसाब बराबरि कंदा बराबरि करण में का कसर नाहे छॾींदा। तुंहिंजा माण्हू किराइण देरि नाहे कंदा, आरज़ी सहारा हथ ॾेई ज़मीन खां आसमान जी बुलंदी ते वठी वञी पोइ कढण में देरि नाहे कंदा। तुंहिंजा माण्हू हमदर्दी दोस्ती ऐं यारी जे नालनि ते पंहिंजी मक़रूर मक़सद ऐं मतिलब जे हालात जे आधार ते कूड़ा रिश्ता ऐं नाता जोड़े थोरो ई फ़ासिलो तय कंदे हुसूल मतिलब ऐं मक़सद निकिरण बाद इंसान इज़त जज़्बात ऐं एहसास जो सरेआम क़त्ल करे छॾींदा आहिनि। उन खां अलावा मूंखे तो में थींदड़ ज़ुल्मनि ऐं ज़्यादतियुनि जो हिकु न खुटंदड़ दास्तान अण खुटंदड़ सिलसिले ते मुश्तमिल नज़र अचे थो। तुंहिंजे सभिनी ज़ुल्मनि संदो राज आहे ऐं तूं हिकु अंधी हिकु ॿोड़ी ऐं हिकु गूंगी राणी जो किरदारु अदा कंदे बेहस ऐं बेवस नज़र अची थी। उहो सभु कुझु ॾिसी कॾहिं कॾहिं सोचींदो आहियां त मुंहिंजे माण्हुनि खां पुठीरो थी अकेलो ऐं तनहा थी वेही रहां, पर तूं नथी ॼाणी तनहाई खां ख़ौफ़ ज़दा आहियां। तनहाई जो ख़ौफ़ डप ऐं हिकु पल लाइ बर्दाश्त नथो करे सघां। सच त तनहाई में मुंहिंजी कैफ़ियत जी मिसाल ईअं वठी ॼण मूंखे पंहिंजो मौत नज़र ईंदो आहे। तंहिं करे आऊं तोखे आरज़ी ऐं कूड़ी सही तुंहिंजे माण्हुनि जा रिश्ता ऐं नाता मक़रूर ऐं मतलबी सही, पर मूंखे मुंहिंजे ज़िंदह रहण वास्ते सभु ॾे सूर तकलीफ़ूं सदमा ऐं फ़रेब धोखा कयो आहिनि, छो त आऊं अकेलो कीअं जी ऐं माण्हुनि जा मुक़ाबिलो करण जी सघ नथो रखां। ऐं जॾहिं त हिकु बुज़दिल हुजण जे करे तनहाई जे वहशत ऐं छिरकाईंदड़ ख़ौफ़ बि मूं लाइ कंहिं होलनाक अज़ाब ऐं दर्दनाक हादसे मिसाल आहे। उन करे मूं तुंहिंजे पुठिते हलंदड़ इंसान सां गॾिजी हलणो रहणो जीअणो आहे। तूं चाहीं उनखे मजबूरी या अदाकारी या वरी तमाशो सम्झी। हथ में गुलाब रखंदियां, रोज़ हथ में गुलाब रखंदियां, दिल दा काला जवाब रखंदियां, दिल दा काला जवाब रखंदियां। रोज़ हथ में गुलाब रखंदियां, रोज़ हथ में गुलाब रखंदियां, दिल दा काला जवाब रखंदियां, दिल दा काला जवाब रखंदियां। निहारी तबे हिजाब निहार, जे निहारी तबे हिजाब निहार, जे निहारी तबे हिजाब निहार। मुँह ते छाले किताब रखंदियां, मुँह ते छाले